थारे नोम री वा मोड़ी पड़ी पेसो। कई दिन गया बाळापण में, वे कई दिन गया अजाण। कळप मत कासब कूड़ी रे, संवरी हरि री तो रूड़ी रे, कळप मत। भगति रो भेद निभायो रे, सोमरो जैसे आयो। कासबो कासबी रेता जळ में वे तारी अरदास। दास रे भाई वे तारी अरदास। ए भक्ति रे कारण बायरे आया, भक्ति रे कारण बायरे आया। किया संतों ने प्रणाम, संतों रे शरणे पड़िया रे, पकड़ झोली में धरिया रे संतों रे। ए शरणे पड़िया रे, पकड़ झोली में धरिया रे। कळप मत कासब कूड़ी रे, संवरी हरि री तो रूड़ी रे, कळप मत कासब कूड़ी रे, संवरी हरि री तो रूड़ी रे, भगति रो न पायो रे संवरियो में से आयो। संतों लेने ओंडी रे मोय दरिया तळे लगाई आग, संतों लेने दरिया तळे लगाई आग। राम जी तळे लगाई आग। ए आडी जळूं मैं ऊभी जळूं रे, आडी जळूं ऊभी जळूं, मारे लागी तन विष लाय, कठे थारो सारंग प्रोणी रे, मैं मारी मौत निसोणी रे, कठे थारो, अबे मारी मौत निसोणी रे, कळप मत कासब कूड़ी रे, संवरी हरि री तो रूड़ी रे, कळप मत। ए कासब कूड़ी रे, हरि री तो रूड़ी रे। भगति रो भेद निभायो रे, सोमरो ऐसे आयो। ज्यादा जळे तो बैठ पीठ पर राखूं थारो प्राण। ज्यादा जळे तो बैठ पीठ पर राखूं थारो प्राण, कासबी राखूं थारो प्राण। ए निंद्रा मत कर नाथ री मारे, निंद्रा मत कर नाथ री मारे, लागती का वोण हरि मारो आशीर्वाद रे, जीवों ने तारण सारू रे, हरि मारो सारू रे, तने विश्वास कोनी रे, मने भरोसो भारी। अरे कठे जाय ने हुता कोन जी, सुण पुकार। वेगी सुणो पुकार सोमरा, वेगी सुण पुकार। ए आग लगी, ए चारों ओर से आग लगी, चारों ओर से अबर सयो नी जाय, हरी मारी होसी होसी रे, प्रभु कद थोरी जासी रे, हरी होसी होसी रे, प्रभु कद थोरी जासी रे, कळप मत कासब कूड़ी रे, सांवरा री तारूड़ी रे। भगती रो भेद न पायो रे, सोमरो में से आयो। अरे धरव दिशा ने उपड़ी बाजळी, गेरी बावळ बीज। धरव दिशा ने गेरी बावळ बीज, राम जी गेरी बावळ वीर। ए तीन तरणों री उड़ी झूंपड़ी, तीन तरणों री उड़ी झूंपड़ी, उड़ी आकाश में जाए धड़ाधड़ इंद्र गाजे रे, पोणीड़े री पोटो वाजे रे धड़ाधड़ इंद्र गाजे रे, पोणीड़े री पोटो वाजे रे। कलक मत का सब कूड़ी रे, सांवरिये री रीतों रूड़ी रे। कलक मत का सब कूड़ी रे, सांवरा री रीतों रूड़ी रे। भक्ति रो भेद न पायो रे सांवरो कैसे आयो? अरे मथुरा नगर में हुता कोन जी, मोड़ी सुणी पुकार। मथुरा नगर में हुता कोन जी, मोड़ी सुणी पुकार। सांवरा मोड़ी सुणी पुकार। ए बळती आग में तारिया थे, बळती आग में तारिया थे, कासब ने किरतार भोजो जी। वोणी गावे रे टीकमदाराय मिलावे रे भोजो जी। वोणी गावे रे टीकमदाराय बतावे रे। कलक मत कासब कूड़ी रे, सांवरे री रीतों रूड़ी रे, कलक मत। ए कासब कूड़ी रे, सांवरा री रीतों रूड़ी रे। भक्ति रो भेद न पायो रे सांवरो कैसे आयो? कृष्ण बलदेव की जय हो। कळप मत कासब कूड़ी रे, सांवरिये री रीतों रूड़ी। कासबो कासबी है जो समुद्र में रे, और कासबी नेड़ी आवे ने कासबो के थोड़ी सेठी रे, थू नुगरी है। और वो कासबी के रे, हूँ सुगरी कदे हूँ? के कोई साधु आई और जणो थने सुगरी करो। और एक दिन कासबो कासबी समुद्र हूँ बारे पाळ माथे आया, टहले आ नटी ने कालबेलियो है जको काख में झोली घालोड़ी वो आवे। अन कासबे कह्यो, हे साधु तो आवे आवे, थारे जो आज थने हुगरी करो। अबे कालबेलियो पाळ चढ़ियो ने दोई जान पगों में पड़िया अन कह्यो रे न्याल कर दिया, आज हुगन विचार ना आयो। बे भेळा अर दोयां ने घालिया झोली में। अन कासबी होळे कासबे ने पूछे के आओ, हेंज लेन जाए? के हेंज वैकुंठ लेन जाई, दूजो कठे ले जाई। हाँ, पालकी आई है। अन होवे जो लेने कालबेलियो घरे आयो ने लुगाई ने कह्यो के खोपरा खरा है जो कुचरा लाव। अने होंडी मोटोड़ी साड़। अब में मोटी होंडी साड़ी है, दोयां ने मों घालिया है। होंडी में माथे ढकणी दी है, ने बादी बाळणो हरू कियो ने कासबी रे गरम ना तप आवण ढूको ने कासबी के आओ। थे के आनी वे पालकी आई है? के पालकी हूँ, हमें तो तपित नदी आई है। वैकुंठ होरो थोड़ो ही है। वैकुंठ घणो सेठी है, कई नदियों आई, अंधारी बन आई। हमें कह्यो के होंडी ठोकी माथे, होंडी माथे ढकणी दी, अंधारी बन आयो के हमें तो। हमें बळ ढूका ने कासबी के रे, ओ वैकुंठ घणो आई, मूं तो बळूं। और संत लेने होंडी में धरिया, तळे लगाई आग, आडी जळूं मैं ऊभी जळूं मारे लागी तन विष लाय, कठे थारो सारंग प्राणी, हमें मारी मौत निसाणी। कि वो भगवान कठे है, हमें वो तो बळूं। तो कह्यो गाळो मती बोल, मारे भगवान ने ओळखवा मती। ज्यादा जळे तो आजा पीठ पर, राखूं थारो प्राण। हली बळती हुई मारे मोरो मजा आवे। पण भगवान ने मोळो मती बोल। ज्यादा जळे तो आजा पीठ पे, राखूं थारो प्राण। निंद्रा मत कर नाथ री, मारे लागे तीखा बाण। हरि मारो आसी वारू रे, जीवों ने तारण सारू। थने विश्वास कोनी, मने भरोसो है भारी। के जरूर आसी, वो आई तो खरी, पण इतो होरो को आवे नी। राजा हरिश्चंद्र ने कितना दूर मळी आ गई। हाँ, उण टेम रे मो कासबी कासबे रे मोरो माथे चढ़ी ने कासबे रे पगतळियों बळ ढूकी। कह्यो रे, हमें तो मूं ही बळूं। अने कासबे ही भगवान ने याद किया के डोकरा कोई नींद आई री, कठे हुता हो, दीहे कोनी। कठे जाय ने हुता कोन जी, वेगी सुणजो पुकार। आग लगी है स्यारों ओर से, अब सयो नी जाए। अरे हरी म्हारी होंसी होसी, प्रभु पद थोंरी जासी। म्हारी तो होंसी होई गई, भगवान रे नाम माथे बळन खत्म वे गया। अने थोने म्हारो श्राप लागी। हरी म्हारी होंसी होसी रे, प्रभु पद थोंरी जासी। कळप मत कासब घोड़ी रे, सोंवरी री रीतो री। और कासबे होतरों हूँ याद कीना ने भगवान है जो आवे। और उण कालबेलिये री झूंपड़ी रे माथे मेह वरणो हरू वे। और धरव दिशा ने उपड़ी बादली गेरी बावळ बीज। वा तीन तरणों री उड़ी झूंपड़ी उड़ी आकाशों जाए, धड़ाधड़ इंद्र गाजे रे, पोणी री पोटों बाजे। और वो मेह है जो वरणो हरू हुयो कालबेलिये रे झूंपड़ी माथे। देखो होंडी तरती है जो निकली है नदी बणने और बा ढकणी आगी हुई ने पोणी में पोणी होया कासबो कासबी। अने कासबी के रे भगवान आवे थे, पण दोरो घणो आवे। हाँ, मथुरा नगर में हुता कोनजी, मोड़ी सुणी पुकार, कासबो ओळबा दे के देव। पेलो तो हुणियो, पर मोड़ो घणो हुणियो, लेट आ सबियार कासा। मथुरा नगर में हुता कोनजी, मोड़ी सुणी पुकार, बळती आग में तारिया थे कासब ने किरतार। भोजो जी वाणी गावे रे, टीकमदा राह मिलावे। भोजो जी सेला, टीकमदा गुरु हा। अरे कळप मत कासब कोड़ी रे, सोंवरी री रीत।